चुगली करता औगणगारा, उल्टा करतब होवे ज्यारा। प्रेम ब्याव करता ही देखो, भूले काण कायदा सारा। पाळ पोस और लाड लडाता, मात पिताजी रे मन भाता। कुलखणां रो संग कर लेवे, रोवे माइत ऊंडी रातां। घर गुवाड़ी छोड़र जावे, कोर्ट कचेड़ी ब्याव रचावे। प्रशासन ने सागे लेयर, घरवाळां पर रोब दिखावे। अंधा प्रेम सूं रिश्तो जोड़े, माँ बापां सूं मुखड़ो मोड़े। दाव पेच कानून का बताए, सगळा रिश्ता नाता तोड़े। छूट दी कानून देख लो, बण गया अफलातून देख लो। टाबर आज गिणे नहीं माइत ने, बिगड़ी सगळी जूण देख लो। नवी पीढ़ी आ अनीति धारी, कानून बणावो आज जरूरी। प्रेम ब्याव रा इण रोळा में, मायतां री मंजूरी है जरूरी। तो भाई, आ एक बहुत ही बढ़िया रचना है, जकी कवि राव श्रीमाली जी लिखी है। म्हारे सामने आई व्हाट्सएप माथे, मने बढ़िया लागी तो मैं आप लोगां ने भी सुणा दी। कवि के मायने साफ साफ कियो है कि भाई, प्रेम ब्याव चाहे जो भी करे, बीके मायने मायतां की मंजूरी होणो बहुत ही जरूरी है, जो कि बिल्कुल भी सही बात है। तो आप लोगां ने भी अगर आ कविता अच्छी लागी हुवे तो आपका आसपास वाळां ने जरूर सुणाईजो सा, ताकि अगर ई कविता ने सुणर 100 के मायनूं कोई दो टाबरां ने भी अक्कल आई तो जका कवि आ कविता लिखी है, बेंको प्रयास सफल हो। तो शेयर जरूर करजो सा। राम राम सा।